मजनुआ पर रे जनुआ 18 गो मर्डर केस बा। तोहरा जनुआ पे मजनुआ 18 गो मर्डर केस बा। तो नमस्कार, कैसन बानी आप सभी। स्वागत बा फिर से हमारा एक बार यूट्यूब चैनल में। तो फिर से वही अंदाज में लेकर आ गई बरन टुनटुन यादव, जो कि अहिरान स्टार कहे जाने वाला हवन। ऐसा सॉन्ग गावे खातिर प्रसिद्ध बारन, जैसे कि जौन की एगो सॉन्ग गए रहन, काफी ज्यादा हिट कैले रहे। वो सॉन्ग के नाम रहे शिक्षर के 6 गोली छाती में रहे, खाली पावर होला अहिर जाति में ले। उसी समय से वही बरा से प्रसिद्ध हो गए और अहिरान स्टार कहे जाए लगलन। कैसे कि अहिरान पे काफी ज्यादा सॉन्ग गए वाला, खुद अहिर से मतलब जाति से बिलोंग भी करेलन, वही से अहिरान सॉन्ग ज्यादा गावलन, वही से इनका नाम भी पड़ गई अहिरान स्टार। ये खेसारी लाल यादव का फैन बतावलन, जो कि बोले कि खेसारी लाल यादव से हम प्रेरित बानी, यानी कि उनके से सब कुछ सीखले बानी, वही से हम खेसारी लाल यादव मतलब गुरु बारन। तो आप सभी अपन राय जरूर बताएं कि टुनटुन यादव जो गाना गवालन अहिरान सॉन्ग पर या मर्डर पे या बंदूक गोली पे आपके अच्छा लागेला कि ना, कमेंट करके जरूर बताएं। और साथ में हमारा चैनल पर नया हो तो हमारा चैनल को सब्सक्राइब करी, साथ में बेल आइकन को दबा दी, ताकि ऐसा जैसे कि भोजपुरी के पवन सिंह बारन, खेसारी लाल यादव बारन, टुनटुन यादव हो गइलन, दिनेश लाल यादव हो गइलन, उर्फ निरहुआ हो गइलन, रितेश पांडे हो गइलन, अरविंद अकेला कलू हो गइलन, गुंजन सिंह हो गइलन। जितना भोजपुरी कलाकार बा सबके ताजा ताजा न्यूज जैसे आवता हम आप सभी के बीच में लेकर आ जाए। जय हिंद, जय।